लोग कहता कि भोजपुरी के सुधार कौना बात के तू सुधरल बड़ो तू खराऊ कहने का पहनो चमड़ा का सैंडल पहनता रखा है हिंदू के चमड़ा वर्जित हो तो चमड़ा गाय के सुअर के पाड़ा के चमड़ा के पहन के गुड़ में घूमता रहो खराऊ कहने का पहनो तो खुद बदलल बड़ा पहले है पर ले कुर्ता चले डांड पर ले ठेहुन पर ले चलता पहले माई बहन लोग हम देखले हैं हमारे इया के देखले हैं कि हेजा कलर रहे ब्लाउज में हेजा बोटाम हेजा बोटाम हे पर ले कुर्ती नीचे ले कपड़ा तो ओसन ड्रेस देखे लो तो कभी लो ओसन गीत लिखे लो एबरा के ड्रेस भोजपुरी साजा निकलल बड़ा पर मेहरारू से जाती है तरह से एकरे गए रही चाचा के बियाह में ए साड़ू के लई को एकरा माई के ड्रेस देखली तो मूल नीचे हो गए एक और बाबा देखता नहीं कि उनके कौरता कोता रहे एक कलर वाला ब्लाउज ना रहुए भी गला भी ना रहुए दूर भाई यू गला बाबा देखत रहो एको एक और बाबा एकदम एक टकिए देखता रहे वो बताते नहीं के का पोसल सामान भोग देता अभी तो हमने के नीमन बा जूही चल जाए जूही चपाटी बॉम्बे में रवा सब पढ़ा लिखल बानी जरूर जानत हो खो काका लो ना जानत हो जानत हो कोनो मेडिकल दुकान के नाम देले जूही चपाटी चल जाई 1 मीटर में खानदान भर के कपड़ा हो जाता या तीन एगो चीज तो पाता दुगो टिकुली एगो तितली की भावरा बोलले बानी भगी हमनी के लोग होता भोजपुरी साजी का भोजपुरी तो अपने आप बिगड़त जा रहल बिया बाजार समिति रतनपुरा अनुज ओझा बाबा ए बेरी रहे के बाजा रउआ में आइल बलो कुल कमिटी वाला लोग अनूप बाबा रउआ में कुल कमिटी वाला आइल बलो रमंजय जी अखिलेश जी हमारा ओम प्रकाश जी ई कुल दल जुटल बा पैसा लुटौले बालू रो रहे के भाई बरी केहूंगा टाइम निकाल के उजा रहे के बा भले एक दिन दुकान बंद हो जाओ अपन तो कहा अच्छा एगो बनले बेयासो हूं में बड़ा अजीत बाड़े 2-3 पीढ़ी से कम ना जाइयो जा ठीक है अजीत बाड़े तो जइबे पड़ी ई है देखी ई है नेवता है जो जगह करतन सब है एहिंग आरा बलिया में होला रउआ में दोसरा के लुटाई ओकरा में रउआ जाके लुटाई जे बोलले बाबू पैसा खर्चा करेला उतारा के विदाई दी 2-4 हजार रुपये ऊपर वार दी अब तू लुटौले बड़ा दूसरा में जाके तो न्योता नहीं तारा में लुटौल जाऊ ब्यास क्वेश्चन का होता उससे मतलब नहीं खे हमारा में कमेटी के लोग कितना दिले रतनपुरा के हम जाम तो जाऊ कमेटी के उतना पूरा करब ई दुगो लारा बोलिया में होला हमने के यहाँ का होला गनई का दई तो दुआर निमन बाकी 500 कोई को भेटा गइल हो न तो रात रही है एकरा मामा के यहाँ रात भर सरवा गो 70 गो रुपया छूट पड़ रहो जानी सब होशे में रहो सर सब होशे में रहो सरवन के यहाँ अगली साल से ना जाए यूट्यूब पर कहता है डाल दियो ना जाए रतियों को बोलो एक दू जना सरवा में जो है का पत्र है कौन नहीं के पी ले है वो कहने के गांव का नाम है मार रगड़गंज नाम रहो लोग गांव का नाम रगड़िए का भइल बड़ा सकूल हो जाए महाराजगंज में बाबू महाराजगंज में बाबा 8 किलोमीटर महाराजगंज से 8 किलोमीटर रगड़गंज रोड देख ले होगा बाबा बाड़े सा पुलिस जान जाए कि बस्ती STSC के बा एकदम दूसरा पद गीत क्या हो एक कहते कि माइयों से कोहे में लाई लगता है राजा जी संगही के सखी गइली एक बार और मुर्की मारो कि हम चुरकी खड़ा हो जाओ भाई संगही के सखी गइली क्या बात है जा तार पावर हमरा में कहने के आ जा चलो चलो गोपालगंज चलो संगही के सखी गइली सजना के घरे माई से कहिले ना बाबूजी के डरे
होटल बुक ना भइल। यात्री होटल में डेरा ले ली, हमरो गाड़ी के काम से आवे के बाद मार्केट। यही बेरा यही बेरा बहुत बहुत पुरस्कार हमरा सुरेंद्र सेटरिंग वाला रतनपुरा से। भगवान भोलादानी बनल रहे, विश्वकर्मा जी का आशीर्वाद बनल रहे। भूली गइला कौन के सदिया हमारा होता बर बदिया। ए राजा जी ऐसा दशा हो गइल बा, चढ़ली जवानी हमर जो धरत गौना ले जाए देले, गौना ले जा ए बलमुआ हमर मन गौना ले जा ए पपिल हमर मन करत। बाबा श्री अंतिम पद रह जा नैको भाई लोग बैठल बा अनु बाबा यही लो जाना खाती बाबू हो कहल जरूर कि सुनब त ना आंख मूद लेब त हमर कोनो बात बाउर ना लगी है हमारा में ना रहत लियो बोली देखते बा नहीं कर मुंह कितना निमन बा। अच्छा छोटे छोटे टी शर्ट पहन लिए जीन्स दिल्ली गो नहीं रहे हेमंत गिरीश रहे और घरे उनके में ही नाचस तो टी शर्ट जीन्स पर तौरी चसक लगली ओपनली चटक दे लगल आ टी शर्ट भाइयों लोग पहनले बा कर जाना देखा हमको ऊपर लिखल बा राइडर के ऊपर कुंदन के ऊपर अमेरिका का इंडिया लिखल बा आई टी शर्ट पहनले लेकर भाई जाने की सुधा मिल्क में रहेले अमूल स्प्रे भी बेचेले अब वही के प्रचार वाला टी शर्ट रहे जाने की अनु बाबा टी शर्ट पहनले लिए अमूल दूध के प्रचार वाला ही जो लिखो रहे अमूल स्प्रे मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया इंडिया आई अगेंस्ट व्यास में रहली बार बार इशारा कर व्यास जी तीन बेर इशारा कोइली हम देखनी कि अमूल स्प्रे लिखल बा कहनी जवाब देहल जरूरी बा तई चिनावत तरी हमरा के बार बार हम शौचालय में गइनी दू गो लइका धइले सन लेके गइले सन कहनी बबुआ गेट के बहरी हो जा सो पिंसी 200 पिंसिम लेवो सो तई लेके स्केच देहले बड़की स्केच रहे देवेंद्र भाई वाला तो हम अपना कुर्तो पर हैजा लिख लेनी का अब बहरी हनी त एक बेर तकली ओकर बाद ना तकली का है इनका पर लिखल अमूल स्प्रे मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया हम अपना है पर लिखल कुरकुरे पूरे टेढ़ा है मगर मेरा है हाँ तले हई लइका विद्वान ये अपना है पर लिख के होता कुर्तवा पर घड़ी डिटर्जेंट पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें थोड़ा भी गंदा नहीं रहेगा अच्छा मास्टर साहब रो बैठो बने प्रभात सर जी हमारा पुरस्कारों देनी हमरा के बहुत बहुत